ज्वजलपा, सकल नियःमि पासापिन्त लसकुस दु। सञ्चरवादप्रतिं अपलोड जुइगु थ्व 177क्वःगु नेवाः म्ये ज्वनाः थ्व शान्तराज शाक्य उपस्थित जू वयेधुन। थौं नेपाल संवत् 1144 यंला गाख एकादशी खः। अथे धइगु 2081 साल असोज महिनाया 12 गते सञ्चरबार। नेपाल भाषाया आधुनिक बाखंच्वमि मध्ये छम्ह हरिशंकर रञ्जित भाजुया जन्मन्हि खः। वय्कः नेपाल संवत् 1063 साल यंला थ्व खः एकादशी खुन्हु लगं दलाछि त्वालय् बूगु खः। वय्कःया कंगाः कंचा नांगु बाखं सफू नांजाः। थथे थुपिं धुंकाः कंमा नांगु बाखं सफू छगू नं पिहां वःगु दु। वय्कःया दक्व बाखं बजारय् स्वये मदये धुंकूगुलिं स्वये यःपिनिगु लागि हाकनं बाखं मुंकाः छगू च्वने नेपाल संवत् 1131 सालय् हरिशंकर रञ्जित कार्य बाखं नांगु सफू पिहां वःगु दु। उबलय् सितु ऋतु पत्रिकाय् वय्कलं ख्यालेकुकथं पाकःमिसे भाःत स्तम्भय् ज्वःक पिकयादी। थ्व ज्वःक दक्व मुंकाः हँय्‌खँय् ध्वंमा नामं सफू पिहां वयाच्वंगु दु। तःदँ न्ह्यःनिसें मदुम्ह जुयाच्वंम्ह वय्कः नेपाल संवत् 1142 प्वय्‌ला थ्व खः चौथि खुन्हु 79 दँया उमेरय् मन्त। थौं वय्कःया जन्मन्हि खुन्हु वय्कःयात लुमंकुसे हार्दिक श्रद्धाञ्जलि देछायाच्वना। सदां थें राष्ट्रिय म्येपाखें ज्याझ्वः न्ह्याके। थौंया च्वने राष्ट्रिय म्ये धुवा थुकथं दु। हाले धुन गुलि म्ये दुःख तंके धकाः, म्वाये छुइकल चन ख्वबि धाः वया। ख्वबि धाः न्ह्यानाः सागर जुल, दुःख झन पहाड जुल। मदु दुःख चीकेगु लँपु, ख्वया ख्वया जिं सिल आः। दुःखय् न्ह्यलं ब्वानाच्वंपिं, दुःखय् थःत तंकाच्वंपिं, मातमाला ल्यत्तिलुयाः सहलह याये जिं सिल आः। थथे धकाः म्ये च्वयातःम्ह पति शुभ शान्ति बज्राचार्य, लय् वीर प्रसाद भन्सारी, सः दिलीप कुमार महर्जन खः। हाले धुन गुलि म्ये दुःख तंके धकाः, म्वाये चुइकल झन ख्वबि धाः वया, ख्वबि धाः वया। हाले धुन गुलि म्ये दुःख तंके धकाः, म्वाये चुइकल झन ख्वबि धाः वया, ख्वबि धाः वया। ख्वबि धाः न्ह्यानाः सागर जुल, दुःख झन पहाड जुल। ख्वबि धाः न्ह्यानाः सागर जुल, दुःख झन पहाड जुल। मखु दुःख चीकेगु लँपु, ख्वया ख्वया जिं सिल आः। हाले धुन गुलि म्ये दुःख तंके धकाः, म्वाये चुइकल झन ख्वबि धाः वया, ख्वबि धाः वया। दुःख न्ह्यलं ब्वानाच्वंपिं, दुःखय् थःत तंकाच्वंपिं। दुःख न्ह्यलं ब्वानाच्वंपिं, दुःखय् थःत तंकाच्वंपिं। मातुमाला ल्यतुलुया सहलह याये जिं सिल आः। हाले धुनगुलिं नये दुःख तंके धकाः म्वाय् चुइकल झन ख्वबि धावया, ख्वबि धावया। हाले धुनगुलिं नये दुःख तंके धकाः म्वाय् चुइकल झन ख्वबि धावया, ख्वबि धावया, ख्वबि धावया, ख्वबि धावया। हाले धुनगुलिं नये दुःख तंके धकाः म्वाय् चुइकल झन ख्वबि धावया। न्या लाये धातले ब्याहा लाःगु अफसोसया म्ये झीसं गथे ताय्कादिल व ला मस्यू, तर म्ये च्वमि अथे ताय्कादीगु जुयाच्वन। प्रगतिशील पक्षया प्याखं सिनादीम्ह वय्कः तःदँ न्ह्यः ल्याय्म्हबलय् मन्त। नियमितपासापिं, नियमित ज्याझ्वः न्ह्याके न्ह्यः उखुन्हु छकू सूचना ब्यूगु खः। थःके च्वंगु म्येया धलः व्यवस्थित मजुयाः म्ये माले थाकूगुलिं गथे याःसा म्ये माले अःपुइ धइगु व्यवस्था यायेगु बिचाः यानाच्वनागु दु। थ्व व्यवस्था यायेत थः मसःगुलिं हे जुइ, यक्व ई कायेगु ख्वाः वल। उकिं मेगु व्यवस्था मजूतले इनाप म्ये नापं नियमपिं इनाप कथंया जानकारी न्ह्यब्वये मफइगु जुयाच्वन। थुकिया लागि क्षमा फ्वनाच्वना। नापं थौं वःगु इनाप म्ये नं दुथ्याके मफइगु जुल। वंगु ज्याझ्वः न्यनाः थीथी कथं नुगः खँ ब्वयादीपिनिगु नां ब्वने। दकलय् न्हापां महिनाया महर्जन, रवि जोशी, रवि जोशी, दुवाल विजय, कान्छाभाइ क्वजु, रमेश कपाली, राजु सिक्राकार, रबिता महर्जन, मिनर्वा देवी शाक्य बज्राचार्य, रत्नमाया जोशी, सुदेश शिलाकार, रत्नमाया घोलुवा, किरण खड्गी। थथे वंगु ज्याझ्वः सेयर यानादीपिं राम के साय्मि, प्रकाश साय्मि, राकेश महर्जन, सुदेश शिलाकार, धर्मकृष्ण सिकर्मी, तुलसी साय्मि, रामबाबु श्रेष्ठ, आनन्दमोहन रञ्जित, नरेश श्रेष्ठ, रमेश कपाली, निनु श्रेष्ठ, तीर्थमान महर्जन, किशोर तुषः, विष्णु श्रेष्ठ, मिनर्वा देवी शाक्य बज्राचार्य, राकेश महर्जन, नरेश यम श्रेष्ठ व मदनमान राजभण्डारी खः। थुलि मध्ये किशोर तुषः जु चाहिँ निगू ग्रुपय्, आरके साय्मि जु निगू ग्रुपय्, थथे राकेश महर्जन जु न्हय्गू ग्रुपय्, मिनर्वा शाक्य बज्राचार्य जु खुगू ग्रुपय् व रमेश कपाली जु 11गू ग्रुपय् सेयर यानादीगु जुल। छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थनं लिपा आः कमेन्ट ब्वनेगु याये। मदनमान राजभण्डारीजुया भिन्तुना थुकथं दु। तारेमाम शान्तराजु, भगवान शरण, भवतु सर्वमंगल, नमः त्रिरत्नाय। थौं नेपाल सम्बत 1144/11,2/4/4 अर्थात् 1144 यंलागाः पितृपक्ष चौथि सनगुनी शनिबार खुन्हु सकसित ज्वजलपा भिं सुथ। थौंया न्हि सकसियां सुथां लायेमा भिन्तुना नमस्कार। आज 2081 असोज 5 गते शनिबार आश्विन कृष्ण पितृपक्ष चतुर्थी शनिबारको दिनमा सबै सुखी र निरोगी होऊन्। आजको दिनले हामी सबैलाई आरोग्य र समृद्धि ल्याओस्। सबैमा शुभकामना। श्री शनिदेवले र पितृहरूले हामी सबैलाई कल्याण गरून्। जय नेपाल। अले अलका मल्लजुं थुकथं च्वयादिल, ज्वजलपा शान्तराजु, थथे धर्मकृष्ण सिकर्मीजुं सकसित ज्वजलपा धयादीगु दु। निनु श्रेष्ठजुं भगवान शरण भिं सुथ धयादिल। थथे ब्रह्मदेव श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराजु, शनिबार पतिकं निरन्तर रूपं न्ह्याना वइच्वंगु ज्याझ्वः नेवाः म्ये ज्वः 176 पहुँचया लागि छपिन्त यक्व यक्व सुभाय्, जय मांभाय्। रामबाबु श्रेष्ठजुं थुकथं च्वयादीगु दु। प्रेमध्वज प्रधानया बालबाला चिंगु मिखा पुलांगु भर्सन न्यने दत, न्ह्याइपुल, आपालं आपाः सुभाय्। थथे आनन्दमोहन रञ्जितजुं तारेमाम शान्तराजु भगवान शरण धयादिल। अले मोहन मानन्धरजुं शुभ शनिबार च्वयादीगु दु। प्रज्ञा तुलाधरजुं ज्वजलपा भिं सुथ, नान्चा याःया विषय कना बिज्याःगु च्वछाये बहःजू सुभाय् धयादीगु। किशोर तुषःजुं ज्वजलपा ताःनूगुलिं कुसां कुया वया। आः भचाया लागि इनाप म्ये व कमेन्ट दिकेगु धाःथें च्वं खः ला? छि जिगु न्हाय्पनं जक अथे ताःगु। खःसा म्हाइपुगु जुल, मखुसा ठीक हे जुल। थौं नं मेगु छपा म्ये इनाप यायेत्यना। थ्व गायिका मय्जु लजना मानन्धरजुं हालादीगु खः। माला स्वःसां खनी मखु शास्त्र गन, ज्ञान दुने माले वं तिनि खनीगु मन, ध्यान च्वने वं तिनि शास्त्री झीगु मनय् बास च्वं वइ। रचना जिगु थःगु हे जुल, संगीत अमरराज राजोपाध्याय जुल, गायिका लजना मानन्धर, संगीत संयोजन हरिशरण साय्मि खः। थ्व म्ये युट्युबय् दु, इंग्लिशं लजना मानन्धर टाइप यात कि लुया वइ, थौंयात थुलि हे जक धाये बिदा जुल धकाः चाहिँ वय्कलं च्वयादी थें तुं। थ्व हे सम्बन्धय् छगू, लक्ष्मी सी बज्राचार्यजुं शान्तराजजु ज्वजलपा, 176 ल्याखय् महाकवि सिद्धासया चिनाखँ न्यने खन। वय्कः हे बचा हाकःगु टिप्स नं न्यने दत। छितः यक्व सुभाय् दु। आः उपहार थ्व मतिनाया छगू बुदिंया भिन्तुना धकाः हालादीगु प्रेमध्वज प्रधानया म्ये छपु न्यने दःसा ज्यू धकाः वय्कलं च्वयादीगु जुल। थथे माणिक शाक्यजुं वा वइगु दिनाः तसकं तांन्वल, सिरसिर फय् वइगु म्ये छपु इनाप यानाच्वना धकाः च्वयादीगु जुल। थथे किरण खड्गीजुं नं ज्वजलपा दाजु, थौं यलय् वसुन्धरा देवीया अवसर व पुजाया बारे छिपाखें छुं छुं खँत सीके दइगु आशा यासें वसुन्धरा देवीया भजन छपु सकल नियमपासापिन्त न्यंकाच्वना धकाः च्वयादीगु जुल। सकल नियमपासापिं, न्हाचः बियागु सुचं कथं छिकपिन्त इनाप म्ये हाय्‌के मफुगुलिं क्षमा फ्वनाच्वना। लिपा चाहिँ नि थ्व म्ये चाहिँ झीसं इलय् ब्यलय् हाय्‌काः तुं वनीगु जुइ। थौं झी म्येया चाहिँ नि व्यवस्थापन यायेपट्टि लगे जुइगुलिं थ्व म्येत हाय्‌के मफुगुलिं क्षमा फ्वनाच्वना। जयप्रकाश शाक्यजुं थुकथं च्वयादिल। ज्वजलपा शान्तराज दाजु, थ्व 176 क्वःगु थ्व लोकंह्वाःगु ज्याझ्वः सदां थें न्ह्याइपुक न्यना। छकः धाधां निकः धाधां 176 क्वः थ्यंगु हे मचाल। थ्व शान्तराज दाजुया बांलाःगु ज्याझ्वःया लिच्वः खः। न्हून्हूगु मेमेगु ज्याझ्वःत नं मेमेगु बार खुन्हु न्यने दया वयाच्वंगु दु। थ्व बांलाःगु ज्याझ्वःया निंतिं शान्तराज दाजुयात अले थ्व ज्याझ्वः न्यनीपिनि सकसियां जय जुइमा, जय नेवाः ज्याझ्वः। थथे अमृतमान जःजुं शान्तराजजु, येँयाःया नानिचा याः झीथाय् यलय् याकःमिसाया भुज्याःबलय् मिस्तय्‌सं बुंगद्यः साली थें येँयाःबलय् नानिपिन्सं सालीगु नानिचा याः धाइगु धकाः च्वनागु अथे मखु खनिसा नानिचा याःया बारे किंवदन्ती न्यने खन, आपालं सुभाय् नापं आपालं भिन्तुना धकाः च्वयादिल। अनिल सुवालया कमेन्ट थुकथं वयाच्वंगु दु। ज्वजलपा शान्तराजजु, नेवाः म्येझ्वः 176 बांलाः, सुभाय्। नारायण दाइनं प्र्याक्टिस याःगु म्ये जिं लिपा न्यंके। जि आः सर्भिकल स्पाइनयागु समस्या जुयाः केएमसी अस्पतालय् भर्ना जुयाच्वनागु दु। कन्हय् सोमबार अपरेसन जुइ, अपरेसन धुंकाः नापलाये, सुभाय्। अनिल सुवाल भाजु, नारायण गोपालया बारे लिपा जानकारी बियादी धइगु चाहिँ कनादीगुलिं सुभाय् दु। नापं छिगु सर्भिकल स्पाइनयागु अपरेसन बांलाक सिधइ धइगु चाहिँ मनंतुनाच्वना, स्वास्थ्य च्यूताः कयादिसँ। थथे रमेश कपालीजुं ज्याझ्वः पूवंक न्यना, दक्व म्ये बगैंचाय् ह्वयाच्वंगु स्वां थें बांलाः धकाः धयादिल। रूपकुमार शाक्यजुं ज्वजलपा, लोकंह्वाःगु बांलाःगु थुगु ज्याझ्वः न्यनाः लय्‌तायाच्वना। किशोर धुसःजुं जिगु नां न्ह्यथनाः साधुवाद देछाया बिज्याःगु जुयाच्वन। वसपोलया भिं मनंतुसें लसकुस यानाच्वना धकाः च्वयादीगु दु। थथे अमररत्न शाक्यजुं ज्वजलपा, जिगु च्वसाय् नलिना चित्रकार व विनोद मानन्धरं हालादीगु पुलांगु म्ये हाय्‌कादिल, आपालं सुभाय्। खेमराज शाक्यजुं ज्वजलपा शान्तराज, थौंया न्हापा हाय्‌का बिज्याःगु म्ये बांलाः, थ्व म्ये न्हूगु खः ला धकाः चाहिँ नि धयादीगु दु। खेमराज शाक्यजु, थ्व न्हूगु म्ये जुइमाः छिं धयादीगु पति, जिगु देश धाःगु पति। थ्व न्हूगु हे म्ये खः थें च्वं, म्ये हालातःम्ह मय्‌जु नं चाहिँ नि न्हूम्ह हे खः थें च्वं ला। अले थ्व म्ये च्वयातःम्ह सायद न्हूम्ह हे जुइमाः, नरेन मान न्हापा नां न्यने दुगु पति नां मखु वय्‌कः। अले थ्व लय्‌तायातःम्ह, थ्व सुमन कपाली थें मखु ला, वय्‌कःयागु जुल। सुमन कपाली नं ल्याय्‌ल्याय्‌म्हपिं खः। थ्व म्ये चाहिँ नि न्हूगु हे म्ये धकाः चाहिँ नि झीसं थुइका। दकलय् लिपांगु कमेन्ट रमेश मानन्धरजुयागु खः। वय्‌कलं थुकथं च्वयादीगु दु, नेपाल सम्बत 1144 यंलागा खष्ठी सोमबार। 1144/11,2/6,2। थन ब्राकेटय् थुकथं च्वयातःगु दु। थन 1144 धइगु दँ, 11 धइगु 11 ला, ल्याः व 2 धइगु गा, पक्षय् ल्याः खः। अले 6 धइगु थौंया तिथि ल्याः व 2 धइगु थौंया बार खः। नेपाल सम्बतया न्हिल्याः च्वयेबलय् बार छगू नं लुमंक तयेमाः। आः न्हिया न्हिथंया सरकारी ज्याखँय् नं नेपाल सम्बत छ्यलेबुला वये धुंकूगु दु। झीसं नं न्हिया न्हिथंया ज्याखँय् नेपाल सम्बत हे छ्यले। झीसं हे नेपाल सम्बत मछ्यःसा मेपिन्सं सुनां छ्यली धकाः वय्‌कलं च्वयादीगु दु। थौंया कमेन्ट क्वचाल। कमेन्ट यानादीपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। आः छिकपिनि नामय् म्ये देछायाच्वना। मोहनी न्ह्यःने थ्यनावल। उखुन्हुया ज्याझ्वलय् नं मोहनीया म्ये न्यंकाः थौं मालश्री लसय् मखुसां मोहनी खँग्वः दुथ्याःगु म्ये न्यनादिसँ। खला मोहनी वल कि झीत थ्व म्ये लुमंसे वः। मोहनी वल, स्वन्ति वल, घ्यःचाकु संल्हः सिथि नखः वल, नखःचखः धाधां बुराबुरि जुल। खला थ्व म्ये च्वयातःगु नखः थसिकथं जूगु जूसा बांलाइगु खः, तर अथे मजुसे झ्वागलपागल वनाच्वन। न्यनादिसँ सञ्जीव प्रधानं च्वयाः लय्‌तयाः हालातःगु म्ये मोहनी वल। मोहनी वल, स्वन्ति वल, घ्यःचाकु संल्हु सिथि नखः वल। नखःचखः धाधां जि बुराबुरि जुल। मोहनी वल, स्वन्ति वल, घ्यःचाकु संल्हु सिथि नखः वल। नखःचखः धाधां जि बुराबुरि जुल। दँय् दच्छि नखःचखः न्हिच्छि, दँय् दच्छि नखःचखः न्हिच्छि, इगः म्हिगः भन्तां भुतुं नखत्याः बच्छि, नागः तुगः याइ न्हिच्छि, ज्वाइँपिनि मच्छि, दँय् दच्छि नखःचखः न्हिच्छि, तिगः म्हिगः भान्ता हुन्तुं नखत्या भ्वच्छि, नागः तुगः याइ न्हिच्छि, ज्वइँपिनि मछि। मोहनी वल, स्वन्ति वल, घ्याःचाकु संल्हु सिथि नखः वल। नखःचखः धाधां जि बुराबुरि जुल। ह्याः आजि समय बजि हाजि, ह्याः आजि समय बजि हाजि, झःझः धाय्‌का वया जिपिं अय्‌लाः भचा हाजि, म्ह्याय्‌पिं यक्व तये मते ज्यालय् ग्वारा तुलि जिपिं। ह्याः आजि समय बजि हाजि, झःझः धाय्‌का वया जिपिं अय्‌लाः भचा हाजि, म्ह्याय्‌पिं यक्व तये मते ज्यालय् ग्वारा तुलि जिपिं। मोहनी वल, स्वन्ति वल, घ्याःचाकु संल्हु सिथि नखः वल। नखःचखः धाधां जि बुराबुरि जुल। मोहनी वल, स्वन्ति वल, घ्याःचाकु संल्हु सिथि नखः वल। नखःचखः धाधां जि बुराबुरि जुल। मोहनी वःगु मी धुंकाः आः पुलांगु खँग्वः चाहिँ नि म्हसीकेगु कुतः याये। दकलय् न्हापांगु थौंया खँग्वः दु नाय्‌खिं च्वय्‌केगु। नाय्‌खिं धइगु छगू कथंया बाजं धकाः ला अप्वःसिनं स्यू, अप्वःसिनं खं नि। नेवाःतय् जात्राय् थ्व नाय्‌खिं बाजं सलं रौनक हे छगू जुइ। थ्व बाजं भिंगु ज्याय् छ्यली, थ्व सांस्कृतिक बाजं जुयाः सांस्कृतिक ज्याखँय् जक छ्यलीगु सिबाय् मेथाय् छ्यली मखु। नाय्‌खिं आखः नाप च्वय्‌केगु खँग्वः कनाः नाय्‌खिं च्वय्‌केगु धइगु खँपु नं दु। थ्व धाःगुया अर्थ न्हापा न्हापा सरकारयापाखें प्रजापिन्त छुं सूचं बीमाल धाःसा, सरकारी ज्याखँया निर्णय घोषणा न्यंकेमाल धाःसा निम्ह मनुखं नाय्‌खिं व झ्यालि थातां मेम्ह मनुखं थ्व घोषणा न्यंका वइ। सकल प्रजापिन्सं थ्व खँ सीके, न्यंके, थुइत पालन यायेमाः धया वइ। थ्वयात थौंकन्हय् भाषां धायेगु खःसा माइकिङ यायेगु खः। वें जुजु धकाः प्रख्यातम्ह रणबहादुर शाहं थः मस्तय्‌त तःकःया पुन्हि धकाः देशय् तःकःया वःपिं कचिमचातय्‌त पितिनाछ्वःगु म्ये थथे च्वयातःगु दु। शीतला माजु स्वहुने पर्जाया गथिनं हवाल। न्यना मरु खना मरु कचिमचा तये मरु, महाराजया हुकुम जुल। नाय्‌खिं बाजं थाय्‌काः सिपाइँनं घेरय् याकाः कचिमचा पितिना वछ्वत। नाय्‌खिं च्वय्‌केगु ज्या न्हना वंसां सांस्कृतिक रूपं धाःसा गनं गनं ल्यनाच्वंगु दनि। गथे कि यलय् मत्याः किसन पुजा, गणेश पुजा जुइ न्ह्यः थुगुसी फलानागु त्वालं मत्याः न्ह्यायेत्यंगु दु, किसन पुजा, गणेश पुजा न्ह्यायेत्यंगु दु धकाः नाय्‌खिं च्वय्‌का वयेगु चलन आः नं दनि। निगू खँग्वः दु भ्वय्‌पौ। थ्व भ्वय्‌पौ नं लगभग तने धाःसां जिल। थ्व खँग्वः अपाय्‌सकं पुनागु मखुसां बुरा जुइ धुंकल धाःसां ज्यू। न्हापा न्हापा छुं कथंया भ्वय् न्यायेके माःसा भ्वय् धाय्‌के छ्वयेगु चलन दु। अथे भ्वय् धाय्‌के छ्वइबलय् छकू धलखय् सुइत सुइत भ्वय् सःते माःगु, इमि छेँखाय् ग्वःम्ह सःते माःगु दक्व च्वया तइ। भ्वय् धाः वनीम्ह मनुखं व हे धलखय् च्वयातःगु मनूया नां व थाय्‌बाय् स्वयाः म्हछि, प्वछि, लैका, लैकापां आदि कथं धया वयेगु याइ। लिपा पिकुं लाःगु भ्वं छकूतिइ भ्वय् न्यायेकेगु दक्व ब्यौरा च्वयाः भ्वय् वइम्हय्‌सित पिने न्ह्यः बी यंकी। अथे बी यंकीगु भ्वंयात उबलय् भ्वय्‌पौ धाइ। थौंकन्हय् थ्व भ्वय्‌पौगु खँग्वःयात कार्डया रूपय् हिलावन खः। लिपांगु खँग्वः कचिकां हिनापौ। कचिका धाल कि मबूनिगु धइगु थ्व तुसु तुसु वइगु का खः। तर थ्व कचिका व हिनापौ स्वंगः खँग्वः स्वनाः छगू खँपु बने जुयाच्वंगु दु, उकिया छगू अर्थ दुगु जुयाच्वन। न्हापा न्हापा थःपिनि मनू तापाक वनाच्वनीपिन्त थःपिनि सुं मनू सित धाःसा कनेमाल धाल कि पति च्वया छ्वइ, अथे सीगु खँ च्वयातःगु पति पिने कचिकां हिना छ्वइ। पौ ज्वनावनीम्ह कचिका मब्यंक अर्थात् लिमवय्‌क पौ ज्वनावनी, व कचिका हिनातःगु पौ खनेवं सुं मनू सीगु खँ हल धइगु सीका काइ। थुकथं कचिका हिना पौ धायेगु चलन उबलय् दु, थ्व चलन आः मन्त। थौंकन्हय् इन्टरनेटया जमानाय् पौया अस्तित्व हे मदयावंबलय् थ्व कचिकां हिना पौया झन हे अस्तित्व हे मदीगु जुल। आः छपु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये कचिकां हिनातःगु पौ ला मखु, मतिनाया पौ का वल धइगु खँ दुगु दुथिकातःगु दु। च्वमिं थः यःम्ह सीगु खँ दुगु पौ वल धइगु धायेत कुतः याःगु दु थ्व म्ये। तर थ्व खँग्वःयात च्वमि मतिनाया पौगा वल जक धाल। पौगा धइगु सीम्हय्‌सित सम्बन्धित मनूतय्‌सं सीम्हय्‌सित फाय्‌के यंकेगु कचिकां थानातःगु कापःयात पौगा धाइगु खः। न्यनादिसँ, परदेश वंम्ह प्रिय छंगु मतिनाया पौगा वल। च्वमि शाक्य सुरेन, सः मिलन चखुं, संगीत वीरेन्द्र कुमार शाक्य। बिरहया म्ये धुंकाः आः ख्यालि म्ये न्यने। ख्यालि धायेवं झीगु मिखा न्ह्यःने मदन कृष्ण श्रेष्ठया ख्वाः लुया वये धुंकी। आः हाय्‌कात्यनागु म्ये नं वय्‌कःयागु खः। दान्छे हालो, दान्छे पालो, निदांया मलपात, लःत्वनेगु ल्वता, कुलदेवी तता, छिमि केहेँ ब्यू ससः तता। दान्छे धइगु झीगु जन्मं मस्यू, दान्छे दान्छे प्यथाय् तल कि ध्यबा छगः जुल धकाः धाइ। मलपात धाःगु छु धइगु अप्वःसिनं मस्यूसां मलता धाःगु धकाः स्यू। थ्व म्ये पुलांगु म्ये, थ्व म्येया संकलक ज्ञानबहादुर श्रेष्ठ खः, अले गायक मदन कृष्ण श्रेष्ठ। दान्छिया आलु, दान्छिया पालु, दान्छिया आलु, दान्छिया पालु, निदांया मलबता। लःत्वनेगु ल्वता, कुलदेवी तता, छिमि केहेँ ब्यू ससः तता। लःत्वनेगु ल्वता, कुलदेवी तता, छिमि केहेँ ब्यू ससः तता। च्वतया थलिं जि वयेगु गलिं, च्वंच्वं धालु खाय् जि वयेगु पाखाय्। पोखराया थापा, लुखाया खापा, वय्‌के च्वंगु लापा, जिगु नुगलय् छापा। लँय्‌ताय्‌गु चकु, ससःमा पकु, ससः बहाकु, छिमिथाय् वये थाकु। मिचिकं क्वल, जिगु नुगः ख्वल, छिमि केहेँ ब्यू ससः तता। लहिगु पटु, नकेगु सतु, छिमि किजा छतु, सलगय्‌गु ततु, स्यंगुया माकः, छिमि तता छ्याकः, छिमि केहेँ याकः, मिलय् जू थ्याकः। तोखाया चाकु, मचा बुइ थाकु, मचा बुलं हाकु, यःमरि माकु। मिचिकं क्वल, जिगु नुगः ख्वल, छिमि केहेँ ब्यू ससः तता। दान्छिया आलु, दान्छिया पालु, दान्छिया आलु, दान्छिया पालु, निदांया मलबता। लःत्वनेगु ल्वता, कुलदेवी तता, छिमि केहेँ ब्यू ससः तता। लःत्वनेगु ल्वता, कुलदेवी तता, छिमि केहेँ ब्यू ससः तता, छिमि केहेँ ब्यू ससः तता। जीवन छु खः धइगु मस्यूसा म्वायेगु हे थन व्यर्थ खः, सीत जक हे बुइगु खःसा जन्म जुइगु अनर्थ खः। थथे धकाः हालाच्वंम्ह लोचन भट्टराई खः, संगीत अमरराज शर्मा, रचना संघरत्न शाक्य। जीवन छु खः। आः वइगु बसुबार ला नःला स्वनीगु जुल। नःला स्वनाः मोहनी न्ह्या धकाः धायेगु चलन दु। नःला स्वनाः गुलिस्यां तःजिक भ्वय् नये माःपिं छय् गुलिस्यां आगमय् नःला स्वनाः ज्या सिधय्की। अष्टमी खुन्हुनिसें कुछि भ्वय् धकाः तःजिक मोहनी नखः स्वन्हु तक हनी। मोहनी भ्वजय् दुथ्याःगु घाँसय् बखान यानातःगु आः मार्सरी लसय् मि न्यनादिसँ। ब्वांगु लप्ते तुयु बजि, हाकु मुसय् क्या मज्जा, पालु छ्वय् द्यःने दयाः ब्वया ख्वाः ला झन बांलाः। बुबः घासा कवाफ झन साः, क्वाःगु पुकला वयां लिपा वाउँचा, इ हे चुलुवं पाउँका लुयावःगु, झी मय्जु हिसि मरु, धौ बजि गुलि माकु। माकुगु म्ये च्वयातःम्ह दुर्गालाल श्रेष्ठ खः, थ्व चाहिँ मालश्रीया लय् म्ये हालातःम्ह प्रेमध्वज प्रधान खः, संगीत संयोजन नं वय्कः हे जुल। वांगु लप्ते तुयु बजि, हाकु मुस्या क्या मजा। पालु छ्वय् ला द्यःने दया, ब्वया ख्वाः ला झन बांला। वांगु लप्ते तुयु बजि, हाकु मुस्या क्या मजा। पालु छ्वय् ला द्यःने दया, ब्वया ख्वाः ला झन बांला। लालि दुम्ह तुसि मिखा अज्न छय्पा, लालि दुम्ह तुसि मिखा अज्न छय्पा, जि मय्जु वयाच्वना हिसि भय बिका। यारलिंग सथें भपि भपि धाःथें अन्ति च्वना लुला सलिखय् ला। पालु छ्वय् ला द्यःने दया, ब्वया ख्वाः ला झन बांला। बुबः घासा कवाफु झन साः, बुबः घासा कवाफु झन साः, क्वाःगु पुकला वया लिपा वंसा। इ हे चुलुवं पाउँका लुयाच्वंगु, जि मय्जु हिसि मदु, धौ बजि गुलि माकु। पालु छ्वय् ला द्यःने दया, ब्वया ख्वाः ला झन बांला। सिसा फुसा सिचु थें मन जिगु न्ह्यू थें, सिसा फुसा सिचु थें मन जिगु न्ह्यू थें, न्हिला हानं मय्जु वल तिनि अन्ति ज्वना। लुलु जिथाय् न्ह्यःने थें साथ जिं धया, थ्व न्यालु अय्लापालु मय्जु छि ला हिसि मदु। पालु छ्वय् ला द्यःने दया, ब्वया ख्वाः ला झन बांला। वांगु लप्ते तुयु बजि, हाकु मुस्या क्या मजा। पालु छ्वय् ला द्यःने दया, ब्वया ख्वाः ला झन बांला। पालु छ्वय् ला द्यःने दया, ब्वया ख्वाः ला झन बांला। ज्याझ्वःया दक्वसिबय् लिपांगु म्ये न्यनादिसँ, पवित्र कसाःया म्ये। थ्वयात चाहिँ नि च्वयातःम्ह सायद चाहिँ नि लाभरत्न तुलाधर जुइमाः, जिगु स्मरणय् दु कथं। थ्व हिन्दी फिल्म म्ये चाहिँ नि लय् चाहिँ नि शब्द चाहिँ नि नेपाल भाषाया। न्यनाच्वनादिल 177कागु नेवाः म्ये झ्वः। न्यनाच्वनादीपिं नाप ज्याझ्वः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकसित हाकनं छकः सुभाय् बियाच्वना। थौंत थुलि हे जुल, मेगु वालय् 178कागु नेवाः म्ये झ्वः ज्वनाः हानं नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंत बाय्, लिपा हानं नापलाये।